दिल्ली दी इक निजी लाइब्रेरी च यूपीएससी दे मेदवारें दी मौत उप्पर लोकसभा ते राज्यसभा च जताई गेई चिंता, सदस्यें व्यापक जांच दी कीती मंग। मुल्खा च बेरोजगारी दी शरह घटियै होई गेई 3.2 फीसद, लोकसभा च मंत्री डाक्टर मनसुख मांडविया हुंदा बयान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल दिल्ली च विकसित भारत बारै लग्गने आह्ले इजलास गी करङन संबोधित। ते श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई अज्ज जम्मू थमां 1832 श्रद्धालुएं दा इक होर जत्था बाबा बर्फानी दे दर्शन लेई कश्मीर रवाना। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। दिल्ली च यूपीएससी मेदवारें दी मौत दा मामला अज्ज लोकसभा च बी चुक्केआ गेआ। भारती जनता पार्टी ते कांग्रेस दे सदस्यें इस मामले दी पूरी जांच करोआने दी मंग कीती ऐ। सदन च शून्यकाल दे समें दौरान भाजपा सदस्य बांसुरी स्वराज होरें इल्जाम लाया जे एह् दिल्ली सरकार दी आपराधिक लापरवाही दा नतीजा ऐ। उ'नें आखेआ जे पुराने राजेंद्र नगर दे लोक इस बारै मकामी विधायक, कौंसलरें ते अधिकारियें गी लगातार शिकायत करदे आवा करदे न, पर कोई कार्रवाई नेईं कीती गेई। उ'नें इस मामले दी केंद्री गृह मंत्रालय आसेआ जांच करोआए जाने दी मंग कीती। तोआईं कांग्रेस दे शशि थरूर होरें आखेआ जे इमारत दी सुरक्षा कन्नै जुड़े दे बुनियादी नियम कायदें दी पूरे शैह्रा च शरेआम धज्जियां डुआई जा करदियां न ते एह्दे लेई म्युनिसिपल कारपोरेशन पूरी चाल्ली जिम्मेदार ऐ। उ'नें इस पूरे मामले दी व्यापक जांच करोआने दी मंग कीती। जान गंवा दी। अध्यक्ष जी, the cause of death of these three students is the utter and absolute apathy of the Aam Aadmi Party ruling dispensation in Delhi. Situation, and I have to say that when you have a brilliant student, all the dreams of serving the nation through taking the UPSC exam have been shattered and the hopes of the family have been shattered, sir. There is, sadly, a level of violations of basic norms when it comes to building codes, fire safety, flood safety, and so on, that is rampant in the city. The corporation also has responsibility on this. Okay. So wait, I have seen in the hands of a journalist a certificate of clearance issued on the 9th of July, sir, by the corporation, allowing these people to do what they're doing. Delhi दे इक कोचिंग इंस्टीट्यूट च अधिकारियें दी लापरवाही दे कारण त्र'ऊं विद्यार्थियें दी होई दी दर्दनाक मौत उप्पर राज्यसभा च अज्ज लौह्की अवधि आस्तै चर्चा रक्खी गेई। चर्चा दी शुरुआत करदे होई बीजेपी दे सुधांशु त्रिवेदी होरें इस हादसे गी आपराधिक लापरवाही करार दिंदे होई मामले च विस्तृत जांच कराने ते जिम्मेवारियां तय करने दी मंग कीती। उ'नें दोश लाया जे इमारतें दे निर्माण सरबंधी कनूनें दी अनदिक्खी उप्पर चिंता जाहिर करने दे बावजूद नालियें चा जल निकासी आस्तै कोई गैं नेईं चुक्की गेई। इस थमां पैह्ले राज्यसभा च थोह्ड़े चिर आस्तै चर्चा लेई समां दिंदे होई अध्यक्ष जगदीप धनखड़ होरें आखेआ जे मामला देसा दे प्रतिभावान नौजवानें, शैह्री बुनियादी ढांचे दे अलावा प्रशासनिक पैह्लुएं कन्नै बी सरबंधत ऐ। अध्यक्ष होरें आखेआ जे छात्रें लेई कोचिंग इक व्यवसाय बनी गेदी ऐ ते हर रोज अखबारें च इंदे प्रचार लेई विज्ञापन छपदे न, पर बुनियादी जरूरतें पर ध्यान नेईं दित्ता जंदा। उनकी आंखों में एक आंसू तो छोड़िए, उनके माथे पर शिकन भी नजर नहीं आई। That youth demographic dividend of the country has to be nurtured. I further find that coaching has become virtually commerce. Every time we read a newspaper, front one or two pages are by way of advertisements. In a country where opportunities are getting enlarged, this silo is turning out to be a problem. केंद्री श्रम ते रोजगार मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें अज्ज आखेआ जे मुल्खा च रोजगार दी कोई कमी नेईं ऐ ते मौजूदा सरकार दी नीतियें दे कारण बेरोजगार दी शरह मुल्खा च घट्ट होइयै 3.2 फीसद पुज्जी गेई ऐ। लोकसभा च सोआलें दे समें दौरान मंत्री होरें जिमनी सवालें दा परता दिंदे होई मेद बन्नी जे बेरोजगारी दी शरह औने आह्ले किश ब'रें च 3 फीसद कोला बी घट्ट होई जाग। इस ब'रे दे केंद्री बजट दी सराहना करदे होई डाक्टर मांडविया होरें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदे पैकेज कन्नै 5 ब'रें दे अंदर 4 करोड़ कोला मते नौजवानें गी रोजगार ते कौशल सिखलाई दे मौके हासल होङन। उ'नें एह् बी आखेआ जे इस लक्ष्य गी हासल करने लेई 2 लक्ख करोड़ रपेऽ दी रकम रक्खी गेई ऐ। पर्यावरण, जंगलात ते जलवायु परिवर्तन आह्ले मैह्कमे दे मंत्री भूपेंद्र यादव होरें अज्ज नमीं दिल्ली च राष्ट्री टाइगर कंजर्वेशन अथॉरिटी दी पंजमीं मीटिंग दी अपने विभाग दे राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह हुंदे कन्नै अध्यक्षता कीती। यादव होरें चित्तरें दी संरक्षण आस्तै स्वदेशी आधुनिक तकनीकें दे इस्तेमाल दा पता लाने पर जोर भरेआ। चित्तरे ते उंदे रैह्न-सैह्न दे संरक्षण दी जबरदस्त जरूरत गी समझदे होई अज्ज जम्मू दे जम्बू जू च अंतर्राष्ट्री चित्तरा ध्याड़ा मनाया गेआ। समारोह च जंगली जीव जंतुएं दी सम्हाल बारै सोच रक्खने आह्ले संरक्षक, विद्यार्थी ते केई मानजोग हस्तियां शामल होइयां, जिनें इक राय कन्नै चित्तरें दी सांभ-सम्हाल आस्तै जागरूकता फैलाने दे सांझे लक्ष्य दी गल्ल कीती। मौके पर बोलदे होई जम्बू जू दे रेंज अफसर होरें जंगली जीव जंतुएं ते चित्तरें दे संरक्षण लेई चिड़ियाघर दी वचनबद्धता उप्पर बल दित्ता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल अपने मन की बात प्रोग्राम च राष्ट्र गी संबोधित करदे होई अंतर्राष्ट्रीय टाइगर डे मनाने दे महत्व पर लोऽ पाई ही। हम आज जम्मू जू में आए हैं। आज टाइगर डे भी है। हमने बहुत एंजॉय किया है। हमने सर यहाँ पे क्रोकोडाइल्स देखे, पीछे डियर्स देखे, आगे टाइगर देखेंगे अभी। हमारे पास यहाँ पे दो टाइगर्स हैं, एक मेल है और एक फीमेल है। और हमारा यहाँ पे मेनली पर्पस है, हम पब्लिक अवेयरनेस को, पब्लिक को हम अवेयर करते हैं। दूसरा हमारा जो यहाँ पे ब्रीडिंग और कंजर्वेशन का यहाँ पे हमारा काम चल रहा है। और जैसा कि अब आप जानते हैं, इंटरनेशनल टाइगर डे आज हम मना रहे हैं, तो इसका जिक्र जो है प्राइम मिनिस्टर मोदी साहब ने भी किया था अपने मन की बात। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल दपैह्‌री नमीं दिल्ली च इस ब'रे दे केंद्री बजट दे बाद लोआए जा करदे विकसित भारत बारै इक खास इजलास गी संबोधित करङन। कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री दी तरफा लोआए जा करदे इस इजलास दा विशे ऐ जर्नी टुवर्ड्स विकसित भारत ते एह्दा मकसद उद्योगें दे विकास बाद्धे बारै सरकार दे व्यापक नजरिये गी पेश करना ऐ। इस इजलास च उद्योगें, सरकार, राजनयिक समुदाय ते थिंक टैंक दे 1000 कोला बद्ध माहिर हिस्सा लै करदे न। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे मौजूदा दौर चुनौतियें कन्नै भरोचे दा ऐ ते इस दौर च स्थिरता, सुरक्षा, तरक्की ते खुशहाली जनेह् हर मामले च इक भरोसेमंद हिस्सेदार ते अंतर्राष्ट्रीय सैह्योग दी जरूरत ऐ। उ'नें आखेआ जे क्वाड इ'नें दौनें दी इक शानदार मिसाल ऐ। टोक्यो च क्वाड विदेश मंत्री दी बैठक दे बाद मीडिया कन्नै गल्ल करदे होई डाक्टर जयशंकर होरें इस गल्ला पर संदोख प्रगट कीता जे बड़ी गैहराई ते व्यवस्थित तरीके कन्नै हून क्वाड दे सदस्य विदेश नीतियें कन्नै बी जुड़ा करदे न। उ'नें आखेआ जे अज्जै दी बैठक इस दिशा च बड़ी मददगार साबत होग। विदेश मंत्री होरें आखेआ जे सदस्य मुल्खें दे व्यक्तिगत जतनें कन्नै क्वाड दा विकास होआ ऐ। भारती जनता पार्टी आसेआ बुनियादी स्तर उप्पर पार्टी दी नीतियें ते सरकार दी योजनाएं गी आम लोकें तोड़ी पजाने लेई शुरू कीते गेदे त्रिदेव प्रोग्राम तैह्त डोडा च खास प्रोग्राम लोआया गेआ। एह्दी प्रधानता भारती जनता पार्टी दी प्रदेश इकाई दे उप प्रधान शक्तिराज परिहार होरें कीती। उ'नें अपने भाशन च सरकार दी तरफा लोकें दी भलाई बेहतरी ते इलाके दे विकास लेई चलाई जा करदी बक्ख-बक्ख स्कीमें बारै जानकारी दित्ती। जो डोडा वेस्ट कॉन्स्टिट्यूएंसी है, उसका त्रिदेव सम्मेलन आज यहाँ पे हुआ। हमारा बूथ का अध्यक्ष हो, एक युवा कार्यकर्ता हो, महिला कार्यकर्ता, वो त्रिदेव का नाम उसे दिया है। और आप जानते हैं कि आने वाले टाइम में असेंबली के चुनाव होने हैं, उसकी तैयारी को लेके बूथ पे भारतीय जनता पार्टी मजबूत हो, सशक्त हो, उसके लिए कार्यकर्ताओं से आह्वान किया है। जो सबसे बड़ी संसद च पिछले हफ्ते केंद्री वित्त मंत्री निर्मला सीतारमण हुंदे आसेआ पेश कीते गेदे बजट च जम्मू कश्मीर गी खरा मता हिस्सा हासल होआ ऐ। एह् गल्ल भारती जनता पार्टी दे मकामी प्रवक्ता अभिजीत जसरोटिया होरें कठुआ च मीडिया कन्नै गल्ल करदे होई आखी। उ'नें इस बारै नेकां केंद्री प्रोजेक्टें दा जिक्र कीता, जिंदे च हर घर नल, हर घर जल, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना ते उद्योगें दा बी जिक्र कीता। करोड़ रुपया फॉर कंस्ट्रक्शन ऑफ पीएमजीएसवाई में जो सड़कें बननी है, यहाँ पर नाबार्ड में सड़कें बननी है, जो पुल बनने हैं, उसके लिए जम्मू कश्मीर को दिया जा रहा है। उसके अलावा अगर आप देखते हैं तो 1875 करोड़ रुपया, ये भी बहुत बड़ी बात है। एजुकेशन सेक्टर में जो बोलते हैं क्या किया गया, सर्व शिक्षा अभियान के अंदर बहुत बड़ी रकम है ये 1875 करोड़ रुपए की। मैं सभी युवाओं से अपील करना चाहता हूं, अपनी आहुति डालें और जितना आपको सरकार की तरफ से ये जो मदद दी जा रही है, इसका पूरी तरह से, और खासकर कठुआ के श्री अमरनाथ जी दी यात्रा बड़े उत्साह कन्नै जारी ऐ। अज्ज जम्मू थमां बडलै 1832 श्रद्धालुएं दा इक होर जत्था बाबा बर्फानी दे दर्शन लेई कश्मीर रवाना होआ। बक्ख-बक्ख किस्मां दी 62 मोटर गड्डियें च रवाना होए दे इस जत्थे च 1358 मर्द, 363 महिला, दो बच्चे, 97 साधु ते 12 साधवियां शामल न। इंदे च 569 श्रद्धालु बालटाल रस्तेआ ते 1263 पैहलगाम रस्तेआ अपनी अगड़ी यात्रा करङन। तोआईं पुंछ च श्री बुड्ढा अमरनाथ जी दी 19मीं छड़ी यात्रा दे सिलसिले च पुंछ च जिला प्रशासन, विश्व हिंदू परिषद ते बजरंग दल दी तरफा सब्भै त्यारियां पूरी करी लैतियां गेदियां न। श्रद्धालुएं दे स्वागत लेई पुंछ दे कालेज मैदान च रिहायशी प्रबंध ते लंगर दा निर्माण बी पूरा करी लैता गेआ ऐ। इस बारै यात्रा अधिकारी नरेंद्र मोहन सूरी होरें दस्सेआ जे सुरक्षा दे बी लोड़चदे प्रबंध कीते गेदे न। जो हैं, जैसे उनके रहने, खाने और ठहरने का प्रबंध जो है, वो सरकारी इमारतों में भी और जो लोकल रिलीजियस प्लेसेस हैं, उनमें भी रखा गया है। तो हमारे जो लंगर व्यवस्था के लिए ये जो शेड्स वगैरह हैं, ये बन चुके हैं। यहाँ पे एक मंडप का जो है, वो भी, उसका भी जो है, वो लगभग पूरा होने को है और बाकी भी जो हैं, तैयारियां जो हैं, वो अपने निर्धारित समय पे हो जाएंगी। उपभोक्ता मामले ते सार्वजनिक बंड सरिस्ते आह्ले मंत्रालय दे मंत्री प्रहलाद जोशी होरें अज्ज राष्ट्री सहकारिता उपभोक्ता फेडरेशन, एनसीसीएफ, दियें गड्डियें गी कृषि भवन नमीं दिल्ली थमां रवाना कीता। एह् गड्डियां 60 रपेऽ फी किलो दे स्हाबें टमाटर दी बिक्री करङन। उपभोक्ता मामले ते खाद्य ते सार्वजनिक बंड सरिस्ते आह्ले मंत्रालय दे राज्य मंत्री बी एल वर्मा होर बी इस मौके उत्थै मजूद हे। उपभोक्ताएं गी टमाटरें दे बद्धे भाएं थमां राहत देने आस्तै एनसीसीएफ आसेआ दिल्ली एनसीआर च घट्ट भाएं उप्पर टमाटर बेचे जा करदे न। महिलाएं दे सशक्तिकरण ते कौशल विकास गी ध्याना च रखदे होई उधमपुर च दस्तकारी मैह्कमे दी तरफा बांस दी कारीगरी बारै सिखलाई देने आह्ला प्रोग्राम संपन्न होई गेआ। एह्दे च जिले दी 20 महिलाएं गी बांस थमां बक्ख-बक्ख किस्मां दी दस्तकारियां बनाने दी सिखलाई दित्ती गेई। एह्दे कन्नै महिलां अपने-अपने दस्तकारी यूनिट लाइयै रोजगार हासल करी सकदियां न। मेरा नाम सुषमा है, ये गांव का नाम नगरोटा है और ट्रेनिंग हमारी 40 दिन की ट्रेनिंग थी। ये बैम्बू का काम है, हमने बहुत कुछ सीखा है इसमें। हमारे ये हमने ऐड में बनाई है, जो घर में हम यूज़ करते हैं, करने वाली है सारी। केंद्री रिजर्व पुलिस बल दी 72मीं बटालियन ने रजौरी च ठंडी कस्सी इलाके च बूह्टे लाने आह्ली मुहिम चलाई। मुहिम मते कोला मते बूह्टे लाने गी प्रोत्साहन देने ते जंगलें गी बधाने दे मकसद कन्नै शुरू कीती गेई। सीआरपीएफ दे सीनियर अफसर बूह्टे लाने दे मौके उत्थै मजूद हे। मकामी लोकें सीआरपीएफ दी इस मुहिम दी सराहना कीती ऐ। सीआरपीएफ की तरफ से प्लांटेशन ड्राइव यहाँ पे चलाई गई है। ये एक सीआरपीएफ का बहुत अच्छा रोल है अपनी प्रकृति को शुद्ध करने के लिए और अपने वातावरण को साफ रखने के लिए। सीआरपीएफ ने, जो सेंट्रल अपने पुलिस है, उसने जो एक इनिशिएटिव उठाया है, हम इसकी सराहना करते हैं। सीआरपीएफ की तरफ से आज सैकड़ों पौधे इस वीरान जगह पे लगाए गए। सीआरपीएफ के इस कदम की खूब सराहना की गई। सीआरपीएफ के ऑफिसरान ने स्थानीय लोगों के सहयोग से ये ड्राइव जो है वो चलाई है और उनका कहना है कि आने वाले समय में भी ये ड्राइव जारी रहेगी। दूरदर्शन न्यूज़ के लिए राजौरी से शक्ति शर्मा। उधमपुर जिले च मौजूदा बरसांत दे मौसम दौरान जिगर च संक्रमण होने दे नेकां मामले सामने आए न। इसी दिखदे होई गवर्नमेंट मेडिकल कालेज उधमपुर दे माहिर डाक्टरें दी तरफा लोकें गी इस मौसम दौरान खास एहतियात बरतने दी सलाह दित्ती गेई ऐ। उ'नें दस्सेआ जे इस मौसम च आमतौर पर प्रदूषित पानी पीने कन्नै लोक ते खास तौर उप्पर बच्चे पीलिया दे ए ते ई रोग थमां प्रभावत होई जंदे न। उ'नें लोकें गी एह् बी सलाह दित्ती ऐ जे इस मौके घरा थमां बाह्र कुसै बी किस्म दे खाद्य पदार्थ खाने कोला परहेज करन। एनजीओज़ हैं, जो भी गवर्नमेंट एसोसिएशंस हैं, हम सभी डॉक्टर्स, सभी लोग मिलकर एक इकट्ठा प्रयास करें ताकि इस बीमारी की रोकथाम की जा सके। जो भी कॉन्ट्रीब्यूशंस होंगी इनकी दवाई के लिए, इनके इलाज के लिए, सबको आकर योगदान करना पड़ेगा। पुंछ दे युवा सेवा ते खेढ मैह्कमे ने अज्ज पुंछ जोन दे 17 ब'रें थमां घट्ट उमरी दे विद्यार्थियें आस्तै अंतर जिला स्तर दे मुकाबलें दा आयोजन कीता। पुंछ दे डीसी यासीन एम चौधरी होरें इ'नें मुकाबलें दा उद्घाटन कीता। 11 जोनें दे 187 विद्यार्थी कबड्डी ते वॉलीबॉल मुकाबलें च हिस्सा लै करदे न। दूरदर्शन कन्नै गल्ल करदे होई जिला युवा सेवा ते खेढ अधिकारी मूल राज उत्तम होरें आखेआ जे मुकाबले कराने दा मकसद विद्यार्थियें च खेढ भावना पैदा करना, कौशल दा विकास करना, खेढ गतिविधियें च हिस्सा लैने लेई प्रेरित करना ते सेहतमंद मुकाबलें दी भावना गी बढ़ावा देना ऐ। उन्होंने हमें इतना बड़ा कुछ खेलने के लिए किया है। हमें हमारी डिपार्टमेंट की, जैसे मैंने अभी बोला, कैलेंडर होता है, ऊपर से डायरेक्शंस होती हैं कि ऐसे ऐसे बच्चों के टूर्नामेंट करवाने हैं। ये स्कूल गोइंग जो बच्चे हैं। रामबन जिले च रहबरे खेड दे समर्थन ते बाक्सिंग दे प्रसिद्ध कोच संदीप सिंह चिब हुंदे आसेआ मुफ्त कोचिंग दित्ते जाने दे कन्नै मते कोला मते जागत ते कुड़ियां बाक्सिंग सिक्खने लेई अग्गें आवा करदे न। इंदे चा 12 कुड़ियें सिखलाई लैने परैंत नेकां प्रदेश ते राश्ट्री स्तर दी प्रतियोगिताएं च इनाम बी हासल कीते न। संदीप सिंह चिब हुंदा जिक्र इस म्हीने दी 21 जुलाई गी लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अपने मासिक रेडियो प्रोग्राम आवाम की आवाज च बी कीता हा। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।